लोकबन्धु गुणगणनिलयो बोधिचित्त सुचित्त बोधवृन्दराज विगत कलिमलो हेरुपनीलदन्त बुद्ध सिद्धो विजित जिनगुण सर्वसत्त्वानुकम्पा सर्वार्थसिद्धि विमल सुमन सुमंगलं बोधिसन्तु। आः छन्हु धाःसां उखुन्हु झी बरोबर खँ ल्हाना थें तुं सुनानं भिंगु चित्त तयाच्वंपिं, सुनानं चाहिँ नि कल्याण चित्त तयाच्वंपिं, सुनानं चाहिँ नि मैत्री चित्त तयाच्वंपिं अय्‌पिं दत धकाः धाःसा वसपोलपिनिगु प्रभावं नं झीत मंगल जुइ सिबय् त अमंगल जुइ मखु धकाः धयागु पति गाथाया थ्व व्याख्या यानातःगु धकाः धायेमाल का ला। अथे धकाः धयागु छु धाःसा संघं त्रैलोक्यबन्धु धकाः धाःगु। संघ धकाः धयागु छु धकाः धाःसा बुद्ध धर्मय् संघ धकाः धयागु ला खास यानाः भिक्षु, भिक्षुणी संघ, भिक्षु संघ धकाः धयागु दु का ला। व भिक्षु संघ, भिक्षुणी संघ धकाः धयागु पति भगवान बुद्धपिनिगु दु थें नं तुं झी महायान पति थ्व बुद्ध धर्मय् छु दु धकाः धाःसा बोधिसत्व संघ। अथवा भचा शैलेन्द्र भचा तःसः यायेमाली का ला। अन ताये दइ मखु थें। अय्‌जुया थ्व चाहिँ नि संघ धकाः धयागु थन बोधिसत्व संघ धकाः धाःगु। बोधिसत्व संघ धइपिं गज्याःपिं ले धकाः धाःसा न्ह्यागु प्रकारं बुद्धो भवेयं जगत, न्ह्यागु प्रकारं बुद्ध जुइ फय्‌केगु, न्ह्यागु प्रकारं सर्वोपकाराय जगतो हिताय, न्ह्यागु प्रकारं जगत हित जक याइपिन्त बोधिसत्व धाइ। आः बोधिसत्वपिनिगु चित्त छु जुइ ले धकाः धाःसा न्ह्याबलें नं सकल सत्त्व प्राणीपिन्त हे उद्धार यायेगु चित्त जुयाच्वनी। उकिं जुया व बोधि चित्त झीसं दकलय् न्हापां छु ब्वनी? बोधि प्रणिधि, बोधि परिणामना, बोधि मतलब प्रस्थान धकाः गु झीसं सकल न्हापां ब्वना नि। थ्व धाःगु चाहिँ नि बोधिसत्व जुइत मदय्‌कं मगाःगु ज्ञान धकाः धयागु पति थ्व स्वत्वाः का। उकिं जुया आः झीसं थन संघ धकाः धायेबलय् छु कायेमाल ले धकाः धाःसा दकलय् मध्ये संघया नायः सु धकाः धाःसा करुणामय का। हला। आः बुद्ध धायेबलय् चाहिँ नि वैरोचन, अक्षोभ्य, रत्नसम्भव, अमिताभ, वज्रसत्व, हला, अन स्वयम्भू जुल, बुद्ध, शाक्यमुनि जुल, विपश्वी, शिखी, विश्वभू, क्रकुच्छन्द, कनकमुनि, काश्यप आदि इत्यादि फुक्कं गुलि नं जुयावने धुंकूपिं, न्हापा जुयावने धुंकूपिं फुक्कसित नं बुद्ध धाइ, इमित रत्न धाइ का, हला। आः थन धर्म धकाः धायेबलय् भगवान बुद्धपिन्सं गुगुं नं प्राणीपिन्त उद्धार यायेत कनावंगु पति खँ खः। हला, ज्ञान गुणया खँ। थथे यात धाःसा थथे जुइ, थथे मयात धाःसा थथे जुइ धकाः गु ज्ञान कनावनाच्वंगु खः। व तःधंगु ज्ञानया पति गुण खः। व झीसं काये फत ला व धर्म ज्ञान लाइ जुया, उइत धर्म धकाः धाइ ला, उइत नं रत्न धाइ का ला, छगू रत्न व। आः झीगु बुद्धयाके ल्यूल्यू, धर्मयाके ल्यूल्यू, संघयाके नं शरण वनेमाःगु झीगु परम्परा का। हला, उकिं जुया झीगु बुद्ध धर्मय् बुद्धं शरणं गच्छामि जक धयां मगाः, धर्मं शरणं गच्छामि नं धायेमाः, नापं चाहिँ नि छु धकाः धाःसा संघं शरणं गच्छामि नं धायेमाः। हला, थ्व बुद्ध धर्म संघयाके शरण वनेगु धकाः धयागु त्रिशरण वनेगु का। हला, त्रिशरण गमन धकाः धाइ नि। हला, जस्तै कि झी जूसा शील कायेबलय् नं त्रिशरण वनेमाः। आः जस्तै कि आः थ्व थेरवादी अथवा श्रावक याना धाःसा द्वितीयम्पि बुद्धं शरणं गच्छामि, हला, द्वितीयम्पि धर्मं अथवा तृतीयम्पि बुद्धं धकाः सुख सुख धाय्‌की नि। धयागु छु धाःसा ल्वःमनी छिमिसं बुद्धयात शरण वने ल्वःमनी, धर्मयात शरण वने ल्वःमनी, संघयात शरण वने ल्वःमनी धकाः बारम्बार धाय्‌कातःगु। आः थन बोधिसत्वपिनिगु संघ गय् ले धकाः धाःसा बुद्धयात न्हाचः धयाथें तुं पञ्चबुद्ध अथवा शाक्यमुनि, विपश्वी निसें कयाः न्हय्म्ह बुद्ध अथवा असंख्य बुद्धपिन्त शरण वनेगु, वसपोलं कनाच्वंपिनि धर्मयात, धर्मय् शरण वनेगु थें नं तुं संघयात नं भिक्षु भिक्षुणी संघ जक धयां मगाः, उके चाहिँ छु दयेमाल धकाः धाःसा दक्के न्हापां इमिके पुद्गल धकाः धयागु पति अष्ट पुद्गल धकाः धयागु दु का। अथे धकाः धयागु छु धाःसा अरहत जुया बिज्याःपिन्त नं शरण वनेगु धाःगु का। हला। अन वया छु धाःसा मार्गफल लाभी, मार्गफल लाभी धकाः धयागु पति थथे स्रोतापत्ति लाःपिं, अनागामी लाःपिं, अथवा चाहिँ नि छु धकाः धाःसा अरहत लाःपिं, हला। थ्व चाहिँ नि लाभीपिन्त नं वनेगु, अथवा उके लँय् लाःपिं, फल लाभी व मार्ग लाभी धयागु दु का। मार्ग लाभी धकाः धयागु पति व लँ चप्यने धुंकूपिं, उखें थुखें वने म्वाःपिं धाःगु का। हानं मतलब छु ला दायाँ बायाँ स्वये म्वाय्क तप्यंक इमिगु पति लँ तप्यंपिं धाःबलय् इमिके क्लेश मदये धुंकूपिं धयागु पति खँ वइ का हला। अय् जुल ला छु धकाः धाल धाःसा क्लेश हनन जुइ धुंकूपिं बुद्धया शिष्यगणपिं भिक्षुपिन्के शरण वने धकाः धयागु पति भाव जुइ का हला। उकिं जुया आः थ्वया नाप नाप आः संघ नं शरण वनेगु पति चाहिँ नि नकतिनि धइथें नं तुं बोधिसत्व धकाः धायेबलय् बोधिसत्व धइ असंख्य बोधिसत्व दु। उके मध्येलय् झीथाय् छु यानातःगु धकाः धाःसा दक्वय् मध्ये च्वय् लाःम्ह आर्यावलोकितेश्वर धइम्ह करुणामय। अन वया छु जुल? मैत्री बोधिसत्व, गगनगंज बोधिसत्व, हला। उ न्यं ला क्षितिगर्भ, सर्वनिवरण विष्कम्भी, हँ? थ्व चाहिँ नि वज्रपाणि, मञ्जुश्री बोधिसत्व, थ्व च्याम्ह दइ का। इमित चाहिँ नि छु धकाः धाःसा अष्ट बोधिसत्व धकाः धाइ का। व अष्ट बोधिसत्व धकाः धइगुया मूलम्ह चाहिँ नि छु धाःसा करुणामय का। आः व गथे यानाः लुमंकेगु ले धकाः धाःसा झी धलं दने नःपिं, हला, अथवा चाहिँ नि छु धाःसा पुजापाजा नं याये नःपिन्सं लुमनी का। आः उके छु धाइ धाल धाःसा पञ्चबुद्ध न्याम्ह तइ का उके, हला। जस्तै कि झीगु चाहिँ नि मन्दः धइगु च्याहा दइ नि, मरु ला? हः धइगु च्याहा दइ का ला। झीसं आः छगू खँय् आः म्वाल का, मेगु लुमंके म्वाःसा, मेगु छुं नं मयाःसां झीसं स्वन्तिबलय् थः लुखाय् चाहिँ नि च्याहा ला च्वः नि झीसं। उ छु धकाः धाःसा, उके मतलब छु धाःसा जिमिथाय् वा, लक्ष्मी द्यः धकाः धाःगु का व। हला? न्हापा न्हापा चलन मरु का व। आपाः मरु नि व चलन दु। न्हापा न्हापा चाहिँ नि छु धाःसा अथे याये म्वाः, मत मिजु जक तये। आः छम्हय्सिनं याःबलय् फुक्कसिनं नं, आः गुलि जक वने वइन। आः ग्वःम्हय्सित वने लक्ष्मी द्यः उलिमछि दु, फुक्कसिनं मन्दः दय्की का ला। अय्जुया उके च्याहा तइ नि। हला, उकिं चाहिँ दथुइ नाप यानाः गुंगू थाय् दत नि। व गुंगू थासय् चाहिँ नि, झी चाहिँ नि पुजा यायेबलय् छु यायेमाल धकाः धाःसा दथुइ लाक्क वैरोचन तथागत च्वनी। खला, सिका तयेगु का थ्व। अन वया प्यंगू प्यंगू दिसाय् चाहिँ नि छु धाःसा वैरोचन, अक्षोभ्य, रत्नसम्भव, अमिताभ, अमोघसिद्धि च्वनी। अले वयां नं हानं कुनय् कुनय् चाहिँ नि छु च्वनी धाःसा लोचनी, पान्धरा, आर्यतारा, व चाहिँ नि छु धाःसा मामिकी तारा च्वनी। हला, आः इपिं प्यम्ह तारा व न्याम्ह तथागत जुल ला गुम्ह जुल नि। छगू पुचः का व। वइत बुद्धया मण्डल धाइ। उके वने शरण वनेगु धाःगु का। हला, अन अन चाहिँ नि छु धाःसा दथुइ लाक च्वनीम्ह व जूसा व मण्डलया जवय् लाक च्वनीम्ह चाहिँ नि अथे हे गुंगू च्याहा दयाः दथुइ लाक छगू नं थाय् दयाच्वनी। उके नं गुंगू हे। व छु गुंगू च्वनी ले धाःसा, आः सिका तयेमाःगुलिं जिं भचा थुके ताःहाकः यानागु का। व छाय् ले धकाः धाःसा, उके चाहिँ नि झी नवग्रन्थ पाठ यायेगु गुरुजुपिन्सं पाठ यानाच्वंगु नि। हला, क्वाःतय् ला प्रज्ञापारमिता छगू जक खनी। अले गुलिं गुलिं 108म्ह तयाः पाठ याके माः का। गुथू दु का व। हला, अन वया 1 लाख पति नं छगू पति प्रज्ञापारमिता दु का। व आदि इत्यादि गुंगू ग्रन्थ दुगु पतित व धइगु छु धकाः धाःसा प्रज्ञापारमिता धकाः धइगु दक्व च्वय् लाःगु पति दथुइ लाक च्वनी का। अले वइ छचाःखेलं सद्धर्म पुण्डरीका अथवा चाहिँ नि छु ला दशभूमीश्वर, अन वया छु धाःसा थ्व गण्डव्यूह, तथागत गुह्यक, अन ललित विस्तर, अन वया समाधिराज, सद्धर्म पुण्डरीका, थज्याःगु पति गुंगू च्वनी का। हला, थ्व गुंगूयात धर्म धाःगु का। व गुंगू पति किताब धात्थें ब्वना थुइकल धाःसा बुद्ध धर्म थुल का व। उकिं वइत वया नां धर्ममण्डल धाइ का। अथे नं तुं थथाय् लाक खवय्पाखे संघमण्डल धकाः धाइ। व संघमण्डल धकाः धइगु नं गुहः दु, दथुइ लाक छगू दु। उके चाहिँ नि छु धाःसा दथुइ लाक सु च्वनी धाःसा आः रथय् च्वनाच्वंम्ह करुणामय च्वनीगु। हला, अले वइ छचाःखेरं छु च्वनी धकाः तिनि धाइथें मैत्री, गगनगंज, हला, सर्वनिवरण विष्कम्भी, क्षितिगर्भ, खगर्भ, सर्वनिवरण विष्कम्भी, क्षितिगर्भ, खगर्भ धकाः थ्व च्याम्ह च्वनाः व नाप गुम्ह च्वनीबलय् उयो नां चाहिँ नि संघमण्डल धाःगु। आः थन धाःगु हे थ्व हे बोधिसत्व धाःगु। इपिं बोधिसत्व धाःगु छु ला, दक्व च्वय् लाःपिं बोधिसत्वपिं मध्यय् नं दक्व च्वय् लाःपिं बोधिसत्वत। अन पिनिगु पति मन छु ले, न्ह्याबलें बोधिचित्त जक दुपिं धाःबलय् थन्थाय् लाक छु जुल ले धकाः धाःसा संघं त्रैलोक्यबन्धु हं। आः संघं धयागु छु धाःसा थुपिं संघ धाःगु का, बोधिसत्व संघ। इपिं गय्‌पिं ले धकाः धाःसा त्रैलोक्यबन्धु, बन्धु धइपिं पासापिं, सकसियां यःपिं, त्रिलोक स्वंगू लोकयात वन्दना याये ज्यूपिं, व मतलब छु धाःसा भागि याये ज्यूपिं, इमित मतलब छु धाःसा सकलसियां नं मित्रभाव तइपिं धइथें तुं थन वंगु का। आः इमित छु धाल, गुणगण निलयो, हला, बोधिचित्त सुचित्त। इपिं चाहिँ नि छु धकाः धाल धाःसा थथे पति बुद्ध ज्ञानय् वनेत, बुद्ध धर्मय् वनेत न्ह्याबलें छु याइ धकाः धाःसा बोधिचित्त तयाच्वनी। सुचित्त धइगु भिंगु चित्त तयाच्वनीपिं। बोधिचित्त धइगु भिंगु चित्त जुल। इपिं सत्त्व प्राणीपिन्त उद्धार यायेत। आः मेगु छु याइ ले धाःसा गुणगण निलयो धकाः धाःगु पति छु ला, बोधिचित्तया छल व बल कपट कलह मयायेगु, अय् पतिले मजूसे इपिं चाहिँ नि छु धाःसा सर्वसत्त्वपिन्त उपकार याइपिं जक हे जुयाच्वंपिं धायेबलय् अन पिनिगु गुण काल का, हला। बोधो प्रावित्त सिन्धु विगत कलिमलो हेरुको नीलदण्ड धइपिं थुपिं का, हेरुक नीलदण्ड धइपिं च्वय् च्वय् च्वंपिं मतलब छु धाःसा बोधिसत्त्वपिं अथवा चाहिँ नि गुह्य देवतापिं थज्याःपिं मतलब छु धाःसा झी बुद्ध धर्मय् वइपिं चाहिँ नि च्वय् च्वय् लाःपिं थुपिं बोधिसत्त्व अथवा चाहिँ नि छु धाःसा बुद्धत्वया पतिया अन गुण दये धुंकूपिं धायेत धाःगु का। आः बोधो प्रावित्त सिन्धु धकाः धइगु छु धाःसा इमिगु बोधिचित्त अथवा इमिगु फुक्कसित भिं गय् ले धाःसा थ्व सागर न्ह्यानाच्वं थें हं। सिन्धु धइगु सागर का, सागर धइगु समुद्र। समुद्र न्ह्यानाच्वं थें हे इमिगु पति न्ह्याबलें नं इमिगु मत सकसित नं उथिं हे चाहिँ नि छु धाःसा मन तयाच्वनीपिं धाःगु। आः थन्थाय् लाक छु वल धकाः धाःसा, कुतुं। थन्थाय् च्वय् क्वय् लानाच्वंगु छु धकाः धाःसा झीथाय् झी ब्वनीबलय् ठीक जू। संघं त्रैलोक्यबन्धु गुणगण निलयो बोधिचित्त सुचित्त वया बुद्ध सालेन्द्र राजो विगत कलिमलो हेरुको नीलदण्ड धाःबलय् बुद्ध धाःम्ह सालेन्द्र राज धाःम्ह बुद्ध व छु धकाः धाःसा कलिमल धकाः धाःगु, विगत कलिमलो धकाः धाःगु, कलि कलह आदि इत्यादि, छाय् धाःसा झगडा झिगडा का आदि इत्यादि छुं छां दयाच्वनी नि, व उपकार यायेत अथवा मतलब अथे मदय्‌केत सकसित दुष्ट मारपिन्त धायेथें तुं का। अय्‌पिन्त छु या? हटे यायेगु धायेथें तुं थन मल चाहिँ नि छु धाःसा दुष्ट मल जुयाच्वं, दुष्ट मारपिनिगु मतलब छु धाःसा कलि कलह धकाः धाइ नि, कलि कलह मदय्‌काच्वं, अय्‌पिं कचिंग मदय्‌काच्वं, ल्वापु आपत्ति छुं छां मदय्‌काच्वंपिं, अय्‌पिं मदय्‌काः शान्त यानाच्वंपिं हेरुक धकाः धइम्ह, नीलदण्ड धकाः धइपिं, व मन्दया देवता तक थुपिं। आः मञ्जुश्रीया पति झी जूसा थ्व मन्दया विषयवस्तु दुहां वनीबलय् थुपिं हेरुक नं खनेदया हइ, नीलदण्ड नं थन थन च्वनाच्वंपिं, थन थन च्वनाच्वंपिं धकाः थुपिं फुक्क च्वय् च्वय् लाःपिं, छगू च्वय् च्वय् लाःपिं झी बुद्धया मतलब छु धाःसा रक्षकत का थ्व। बुद्ध शासन रक्षकत, बुद्धया प्रतिमूर्ति जुयाच्वंपिं धइथें तुं खँ दु का। उकिं जुयाः थ्व छु बुद्ध सालेन्द्र राजो धकाः धइम्ह व बुद्ध का ला। महावीर जुयाच्वंम्ह चाहिँ नि सालेन्द्र राजं गुम्ह कि मतलब छु धकाः धाःसा थ्व कलि कलह मत शान्त याना, अथवा चाहिँ मार विजय अय् याना, कचिंग ल्वापु तलेगु पति फुक्क मदय्‌का बिज्याये धुंकूम्ह हेरुक जुल, नीलदण्ड जुल। अले बुद्ध प्रावित्त सिद्ध धकाः धइगु गु बुद्धपिनिगु खः, व चाहिँ नि छु धाःसा ज्ञान धात्थें गथे मतलब छु धकाः धाःसा समुद्र न्ह्यानाच्वनी अथवा उकिया चले जुयाच्वनी, मदिक्क चले जुयाच्वनी थें अथे नं तुं हे मतलब छु धाःसा विजित जिन गुणो धाःबलय् चाहिँ नि छु धकाः धाल, फुक्कसित चाहिँ नि त्याके धुंकूम्ह गुण क्षमाधर धरे याना वःपिं धात्थें तुं झी जूसा गुण चाहिँ नि दये धुंकूपिं, सन्तोष चित्त दये धुंकूपिं धइथें तुं थन खँ जुइ का। उकिं जुयाः थज्याः थज्याःपिं मतलब छु धाःसा संघपिं, गुपिं सकल सत्त्व प्राणीपिन्त उद्धार यायेगु चित्त दुपिं, अथवा चाहिँ नि फुक्क चाहिँ नि शान्त याये धुंकूपिं, नीलदण्ड थें ज्याःपिं, थ्व सालेन्द्र बुद्ध थें ज्याःपिनिगु गु आनुभाव खः, अनपिनिगु पति मंगल खः, व मंगल छिमित दयेमा धकाः धाःगु पति खः। छाय्धाःसा वसपोलपिनिगु मतलब गुगु नं ज्ञान खः, गुगु नं चित्त खः, व चित्तया प्रभावं सकसितं नं भिं हे जुइ, व भिं जुइगु पति छिमित मंगल जुइमा धकाः धाःगु खः। वा थपथपाय् कनाच्वन, उके कार्यक्रम वयाः का। उकिं जुयाः इपिं मतलब खुसी जुयाः, सन्तोष जुयाः, चित्त जुयाः सकल प्राणीपिन्त गुलि करुणा तयातःगु खः, व भावना मंगल जुइ, असे भावना मंगलं वो दिशन्तु, छिमित कल्याण जुइमा, मंगल जुइमा, इमिपाखें छिमित कल्याण जुइमा धकाः थ्व छगू वाक्यं चाहिँ नि प्रकट यानातल का। आः धायेबलय् छु धकाः धाःसा बोधिसत्वपिनिगु बोधिचित्त रूपी करुणा दयाच्वंगुलिं छिमित मतलब कल्याण जुइमा, छिमित नं सुयेमा धकाः झीत आशीर्वाद बी। थ्व ब्वनेगु पति व खँ, थुलि खँ, थ्व स्वत्वाःगु पति श्लोक सिधय्कातल धकाः झीसं मतिइ तयेमाल का। आः चाहिँ नि प्यत्वाःगु श्लोकय् वये का ला। आः उके छु धयातःगु दु, आः छकः ब्वने का। प्रज्ञा चूडावतारा धनुरुत भृकुटिर्ज्ञान संभार भारा मारीचि मार मारा सकल भय हरा श्वेतवर्णा त्रिवक्त्रा मायूरी मामकीच क्षपित रिपुगणा पाण्डरा सर्वार्थसिद्धिर्विमल सुमन सुमंगलं वो दिशन्तु। आः थुके दकलय् न्हापां छु वल धाःसा प्रज्ञा चूडावतारा तदुन्नत भृकुटिर्ज्ञान संभार भारा धाःगु पति छगू वल ला। प्रज्ञा धइगु पति, प्रज्ञा ज्ञान लाकाच्वंपिं चूडा धइम्ह तारा देवी जुल धकाः धइगु पति वनी का। उकिं प्रज्ञा धइगु प्रज्ञा पारमिता जुल हला। चूडा धइम्ह छम्ह तारा का हला। व छु तारा धकाः धइगु पतिलय् हानं झीपिं छकः वने का। चूडा धइपिं तारा दु, यक्व हे तारा दु का। ताराया पति गुलि नां दु धाःसा द्वलंद्वः हे नां दु हला। उकी मध्येलय् नं थ्व चूडा धइम्ह नं छम्ह तारा का, भृकुटि धइम्ह नं तारा का। आः झीसं भृकुटि, भृकुटि न्यनाच्वनाबलय् छु जुइ धकाः धाःसा सँ देशय् हला, सँ देशय् छु यात धकाः धाःसा अंशुवर्मया म्ह्याय्‌या नां नं भृकुटि धकाः न्यनातयागु दु का खला। भृकुटि धकाः धइगु न्यनातयागु। व भृकुटि चाहिँ नि छु धाःसा सँ देशय् व स्रंचंगम्पोयात बियाछ्वःबलय् नेपाःया पति चिन्ह स्वरूपं वइत चाहिँ नि अक्षोभ्य तथागत तारा बियाछ्वत हला, अन क्वसः बियाछ्वत धकाः धाइ का। आः व चाहिँ नि अन जोखां गुम्बाय् तयातःगु दु धकाः धाइ का ला। व जोखां गुम्बाय् तयातःम्ह पति तसकं बांलाःम्ह पति थन मूर्ति छगू बियाछ्वःगु दुबलय् आः भृकुटि धकाः धइम्ह व चाहिँ नि छु धाःसा ताराया नां तयातःगु वइत। च्वय् लाःम्ह जुया। उकिं जुया व स्रंचंगम्पोयात छु धाइ धाःसा इमिथाय् आर्यावलोकितेश्वर धाइगु का। हला, आर्यावलोकितेश्वर गन च्वनीम्ह धाःसा पोटाला धकाः पर्वत धाइ नि झीसं। उके व स्रंचंगम्पो धकाः धइम्ह नं व चाहिँ नि छु धाःसा आर्यावलोकितेश्वरया अवतार धकाः तयाः इमिगु नां पोटाला दरबार हं। हला। आः इमिथाय् पोटाला दरबार धइगु दु नि हला। उकिं जूगु पोटाला पर्वत धयाः उयो नां हे पोटाला दरबार तयाबिल का इमिसं। थ्व पोटाला दरबार धइगु सँय् भाय् मखु का, पोटाला धकाः धइगु करुणामय च्वनाबिज्याइगु थाय्‌या नां पोटाला जुयाः इपिं नं आः करुणामय अवतार च्वनीम्ह स्रंचंगम्पो, इमिगु नां नं पोटाला दरबार तयाब्यू धकाः धइगु नं खँ दु का हला। आः व धायेत्यनागु छु धाःसा थन भृकुटि धकाः धइम्ह तारा नां तयातःगु जक जुल, व भृकुटि, भृकुटि धाःगु मखु कि, आः झीथाय् चाहिँ नि आः छकः लुमंके का। आः व चाहिँ नि थःपिन्थाय् दःसां ल्वःमनी छगू छु दु का धाःसा झीथाय् बैली, हला, थन झीगु हे बैली, तःधंगु बैली धायेमाल का, अन पञ्चराज दाइपिं बिनाच्वंथाय्, हला, तीर्थराजपिं। अन चाहिँ नि छु याइ धकाः धाःसा झीसं दँय्‌दसं ब्वयाच्वना, छु ब्वयाच्वना धाःसा धंला हिति ब्वयाच्वना, मतिना ला, हला। अले अन छु ब्वयाच्वना धाःसा लोकेश्वर नं ब्वयाच्वना का, हला। सिंहम्ह लोकेश्वर ब्वइगु मखु ला थन। आः खः चाहिँ छु, अमोघपाश लोकेश्वर, हला। उयो नापं चिचिधिकःपिं निम्ह नं मूर्ति नं तयातःगु दु का। आः व धाये मसः का। आः व हे का। व चाहिँ नि श्वेत तारा, हरित तारा नं धाइ। इमित चाहिँ नि तारा व इपिं भृकुटी धकाः धाःगु का। तारात निम्ह च्वनाच्वंगु का। हला? आः इमित छाय् ले तयातःगु? आः उके सकं नं वनेमाली नि। आः थ्व छुकिं ला धायेगु मखु। हला? आः व सकं नं झी कने का। व छु धकाः धाःसा, आर्यावलोकितेश्वरया आपालं नां मध्ये ले नं अमोघपाश लोकेश्वर नं वया नां का। विभिन्न रूप मध्ये, विभिन्न नां मध्ये वया नां छगू छु धकाः धाःसा अमोघपाश लोकेश्वर का। हला, उकिया अमोघपाश लोकेश्वर धलं दनिगु जुइ, मखु ला? अले छगू छु जुल ला धकाः धाःसा अमोघपाश लोकेश्वर धइम्ह चानचुनम्ह पति मखु का। हला, वया बाखं छापय् बांलाःगु छगू दु का, व छकः कने का। व छु धकाः धाःसा अमोघपाश लोकेश्वरया छकः छु जुल धकाः धाल धाःसा, सापय् च्वने छु धाःसा, सत्त्व प्राणीपिन्त उद्धार याइम्ह, करुणा दइम्ह, व न्ह्याबलें करुणा दइम्ह, हला। अले वं चाहिँ नि छु याइ धकाः धाल धाःसा, आः बाखं का थ्व, आः चाहिँ नि छु धाःसा, वसपोलपिनिगु व चाहिँ नि जातकय् दयाच्वनी, फुक्क दयाच्वनी, हला। अले व छु याइ धकाः धाल धाःसा, व सँ क्वकया तइ नि, आः व चिज मिसापिनिगु थें सँ ताः खः नि खला, लोकेश्वरपिनिगु। आः व चाहिँ नि व सीगु जुयाः भचा सी मन्त का। आः मेमेथाय् गुम्बा गुम्बा नं दु नि, झीथाय् मुसि गुम्बा गुम्बा दु, व फुक्क थ्व लोकेश्वरतय् अक्षेश्वरय् नं दु, हला, अन क्वाफतय् नं दु, अन चिज जूसा थ्व भिंछ्वालय् दु, न्ह्याथाय् नं दु का, हला। व चाहिँ नि थथे ब्वलं थथे क्वहां वयाच्वनी का। अले वया उखुन्हु नं धाये धुन नि, वया चाहिँ नि छु धाःसा मुखः पुयाच्वनी, दनाच्वनी, थ्याक्क तयाच्वनी, फुक्क फाक्कं दु का। आः उके निपा ल्हाः जूसा उके च्याका ल्हाः दइ का, उलि हे मखु का, हला। अय् जुयाच्वंगुलिं छु धकाः धाल धाःसा, छकः बिरह जुइ वं वया। व बिरह छु धाःसा, ओहो, प्राणीपिनिगु तसकं हे मतलब छु धकाः धाःसा दुःख जुल। थुमित गय् यानाः जिं उद्धार याये धकाः बिरह यानाच्वनी वं। अले छम्ह छम्ह चाहिँ नि छु धकाः धाःसा, थ्व लोकय् का छम्ह बुद्ध जुल ला हो, व छपु दुने सँ छपु। व छपु चिसुक्कया फिता चिनीगु चिउ का, छम्ह जुल ला हो। हला, आः उलिमछि सँ दनि गुलि जक जुइ वा। छकः छकः यायेत कल्पौं कल्प बुद्ध छकः जुइत उलि मानि। मखु ला? आः व छम्ह जुल ला हो, छपु चाहिँ नि व जताय् न्हीम्ह का व। अले अथे याःबलय् छु ला, ओहो, उलिमछि प्राणीपिं सापय् दुःख सुयाच्वन बा। गुलिं नरकय् लानाच्वन, हला, गुलिं प्रेत लोकय् लानाच्वन, गुलिं नये मखनाः दुःख जुयाच्वन। सापय् मतलब छु धाःसा वया तसकं बिरह जुल। बिरह जुइसा छु धाःसा मिखा निगः टक्क कुतुं वल, मिखां ख्वबि वल हं, हला। ख्वबि वःबलय् छगू मिखां ख्वबि वःबलय् जवय् च्वंम्ह तारा देवी जुल, हला। छगू मिखाया पति ख्वबि चाहिँ नि भृकुटी तारा जुल हं, हला। अले इपिं ठ्याक्क उथे जुयाः या भगवान शास्ता असिं करुणाध्यानी छलपोल मतलब बिरह जुयाः बिज्याये मते, छलपोलया ख्वबिं जिपिं उत्पत्ति जुल। आः छलपोलया गुण मतलब छु ला धर्मया पति करुणा तयाः बिज्याइगु बोधिचित्त खः, बुद्धया पति शरण वनाः गु प्राणीपिन्त उद्धार याःगु खः, जिमिसं नं छलपोलयात साथ बी धयाच्वनाच्वंगु। हला, आः व भचासां छु याः वल नि? थ्व धाःगु। आः थन थाय् लाक नं थ्व हे खँ चाहिँ नि छु धाल धाःसा, प्रज्ञाचूडावता भृकुटी ज्ञानसम्भार, व ज्ञानसम्भार धकाः धइगु इमिसं भार धइगु भार क्वबियाच्वंपिं हं। आः थन छु जुइ धाःसा ज्ञानसम्भार धइगु, पुण्यसम्भार धइगु निगू दु का। हला, ज्ञानसम्भार धकाः धइगु पति ज्ञानया पति गु सम्भार खः धइगु पति छगू सम्पत्ति थें ज्याःगु पति, उकेया पति ज्ञान फुक्कं क्वबियाच्वंम्ह। अले छगू पुण्य चाहिँ नि छु धाःसा सम्भार क्वबियाच्वंम्ह धइगु। थन आः ज्ञानसम्भार धइगु थुपिं भृकुटी तारा जुल, इमिसं छु यानाच्वंगु धकाः धाःसा ज्ञानसम्भार इमिसं नं क्वबियाच्वंगु धइगु। इमिसं नं बुद्ध धर्मयात फैलय् यायेत, बुद्ध धर्मयात छु धाःसा प्रचार प्रसार यायेत इपिं नं मतलब छु धाःसा छम्ह सम्भार जुइ यानाच्वंपिं, इपिं भार क्वबियाच्वंपिं खः धायेबलय् इपिं च्वय् लाःपिं जुल। हला, अन वया मारीचि धकाः धइपिं नं दु का। मारीचि धकाः धइपिं व चाहिँ नि छु धकाः धाल धाःसा मारीचि, मार मारा धइबलय् मारीचि धकाः धइपिं सापय् मतलब विघ्न बाधा जुयाच्वन, अथवा चाहिँ नि छु धकाः धाःसा थन चाहिँ नि तसकं हे मनूतय्त चाहिँ नि विघ्न जुयाच्वन, बाधा जुयाच्वन, अथवा थन चाहिँ नि छु धाःसा मार आदि इत्यादि वयाच्वन धाल। मार मारा धाःगु पति मारयात नं मदय्का छ्वइम्ह धइगु पति थन खँ जुल का। हला, आः थन अले मेगु छु जुल? व गज्याःम्ह ले धकाः धाःसा मारिचि धकाः धइगु पति पीतवर्ण त्रिवक्ता धाःबलय् पीतवर्ण धकाः धइगु म्हासु वर्ण जुयाः बिज्यानाच्वंम्ह व मारीचि धइम्ह हला तारा। सकल भयहरा, फुक्क भय भी फुक्कं मदय्का बीम्ह। ग्वःपा ख्वाः दुम्ह त्रिवक्त्रा धाःबलय् स्वपा ख्वाः दुम्ह, म्हासु वर्ण जुयाः स्वपा ख्वाः दुम्ह, वया नां चाहिँ नि मारीचि, वं मार मिर आदि इत्यादि फुक्क भय भीत हटे याना बिज्याइम्ह पति खः धइगु पति थन चाहिँ नि व नं छम्ह तारायात अन लुमंकल का थन। आः मायुरी मामकी च धाःबलय् थन मायुरी खँ कने माल का। हला, मायुरी धकाः धइगु पति छु धाःसा पञ्चरक्षा धकाः धइगु ला झीसं न्यनादीगु दु का। पञ्चरक्षा पाठ याये धकाः धाइ दि खला, छेँय् छखा छखा न्ह्याम्हय्सित नं, आः थौंकन्हय् मरुसा मसिल। नसा छेँखापतिं पञ्चरक्षा पाठ यायेत, पञ्चरक्षा पाठ सकसिया छेँय् दइ का व। मरुपिं मनूत धाःसां आः व दय्के माल का। अपाहां तपंगु ला मखु हला। धइगु छु धाःसा, आः पञ्चरक्षाया छकूचा नं कने का। पञ्चरक्षा थपाय् धं धकाः धइगु पति तयातःगु दु कि न्हापा न्हापा ल्याखय् चाहिँ नि छु धाःसा झीगु देशय् चाहिँ नि आः थौंकन्हय् छु याइ? झी जूसा थ्व अदालतय् वनेबलय् छु याइ? जिं छु छु खँ ल्हानागु खः, मखु खँ ल्हानागु मखु, जिं गुलि नं खँ ल्हानागु, झुट्ठा खँ मल्हासे सत्य खँ ल्हानागु खः धकाः छु थुइकेगु? मस्यू ला? गीता किताब थुइकेगु, महाभारतया। व किताब थुइकाः जिं गुलि नं खँ ल्हानागु खः, सत्य ल्हाना, सत्य खः, सत्य बाहेक मेगु छुं नं मखु धकाः थुइ। न्हापा न्हापा पञ्चरक्षा पाठ थुइकेगु का। का, हला, गुलि पाः जुल। न्हापा पञ्चरक्षा पाठ थुइकेगु का। व छाय् थुइकेगु ला धाःसा उके चाहिँ नि महाप्रत्यंगिरा, प्रतिसरा, महामायुरी, महासीतवती, महामन्त्रानुसारिणी धकाः इपिं न्याम्ह तारा द्यः, मिसा द्यः दु का। इपिं गय्‌पिं धाःसा बलवानपिं। उके चाहिँ नि छु च्वयातःगु धाःसा वसपोलपिनिगु धारणी ब्वनेगु, वसपोलपिनिगु मन्त्र ब्वनेगु, वसपोलपिन्त लुमंकल ला, इमिसं छु भाला कयातःगु धाःसा हर प्रकारया पति छु धकाः धाःसा थ्व दोष आदि मुक्त याइगु का। आः थ्व चाहिँ नि छु धकाः धाःसा छलपोलपिनि हानं विभिन्न मनूत ला आः मनय् चाहिँ नि खुल्दुली याये याः का। थ्व भगवान बुद्धपिन्त, बोधिसत्वपिन्त, तारापिन्त लुमंकाः नं ठीक जुइ धकाः धइगु दइ ला? धइगु दइ का, तर चित्त शुद्ध यायेमाः। थ्व खँ गनं जू धकाः धाःसा आः थुके प्रत्यक्ष थ्व ला न्यनातय् जुल, धया, स्वया, किताबय् च्वयातय् जुल। ह्वेनसाङ धइम्ह छम्ह दु का, अन छकः कने का, छाय् धाःसा खँ कनेबलय् फुक्क प्रष्ट जूसा बांलाः। ह्वेनसाङ धइपिं थौंकन्हय् बुद्ध धर्म ब्वनीपिन्सं ह्वेनसाङ धइम्ह धाल ला स्यू का। छलपोलपिन्सं स्यू ला ह्वेनसाङ धाल ला? चिन यात्री हला, अथे स्यू का। आः थ्व ब्वनाः स्या, व चिन यात्री धइम्हय्सिनं बुद्ध धर्म फैले यायेत छु यात धकाः धाल धाःसा, इमिथाय् देशय् बुद्ध धर्मया किताब मन्त। व भिक्षु का व, ह्वेनसाङ धइम्ह हला। वं चाहिँ नि इन्डिया वनाः काः वनाः सारा यानाः हयेत वंम्ह का। व थपाय् धकाः कि 6.5 फुट व मनू, गुबारकम जुइ का। 6.5 फुट दु व। अले वं चाहिँ नि इन्डिया वनाः थ्व मेहनत यात, इमि भटानय् वंगु का। व नं सरकारं पिमछ्वःपिं का। हला, पिमछ्वःपिं अन वनाः सुतुक्क बिस्युं वन यानाः धर्मया लागि का गयो याः। अले वं छु यात, छपलाः छपलाः हे थुलि थुलि दु धकाः धयाः थन जिपिं थन थ्यन, थन थन थ्यन, जिपिं थन थ्यन, अले थ्वयाथाय् वना, सारा याना, थुकथं याना धकाः फुक्क च्वयातःगु दु का। इपिं वंपिं मध्ये निम्ह ला स्वम्ह बचय् मजू, अन न्यय्म्ह खुइम्ह वं धाः। आः गुलि, गुलि कष्ट नयाः इमिसं यात जुइ। व धयागु छु धाः, इमिसं फुक्कं मुनाः या जहाजय् तयाः व, आः द्वंका द्वँय् दइ नि व, आः सारा याना हःगु ला, मखु ला। व तयाः हःगु चाहिँ नि जहाज कुतुं वनेत्यन हं। हला, उइत तसकं विघ्न बाधा यक्व हे वल का, स्याये धकाः वःपिं दु, पाल धकाः वःपिं फुक्क या, व फुक्कं तरे यानाः जहाजय् व गु किताब तयाः हःगु खः, व डुबय् जुइन। डुबय् जुइबलय् वं छु धाल धाःसा, आर्यावलोकितेश्वर जितः रक्षा यानाबिज्याहुँ, जिं मतलब गु नं ज्या यानागु खः, सर्वसत्त्व प्राणीपिन्त उद्धार जुइगु हिसाबं ज्या यानागु खः धकाः उलि मतिइ तःबलय् चाहिँ नि छु धाःसा तरे जुल हं धकाः वं हे च्वयातःगु का। आः व ला मनू ला व थःम्हं मतलब छु ला, आः तक वया हिस्ट्री च्वयेबलय् वया कायेमाः का। वं धयातःगु अनुसारं कायेबलय् ठ्याक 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 लाः वं का। थुलि, थुलि थासय् वनाः फलाना थ्यनी धाल ला ठ्याक्कै थ्यं का। आः उकिया आः चाहिँ नि डकुमेन्ट्री दय्काच्वं आः। आः उखुन्हु तिनि ज्वनाः उखुन्हु जो लुम्बिनी नं चाःहिउ वःबलय् थन थन चाःहिल, थन थन चाःहिल, थ्व ह्वेनसाङ चाःहिल धकाः दय्काच्वंगु। व धात्थें छु धाःसा करुणानिधानय् छकः लुमंकूबलय्, आर्यावलोकितेश्वर छकः लुमंकूबलय् उइत भय तरे जुल धायेथें तुं थन नं छगू पञ्चरक्षा छु धयाच्वंगु दु धाःसा, भगवान बुद्धया टाइमय् छम्ह स्वाति भिक्षु धइम्ह छम्ह दु का, स्वाति भिक्षु। हला, व स्वाति भिक्षु धइम्हय्सिया आः छगू खँय् वनय् बिनय्, छगू खँय् थ्व सिमा सामा काः वनेमाल नि, इमिसं थःत असिं यायेत माली हला, विहार यायेत माली। याःबलय् वइत छु यात धकाः धाःसा, छम्ह गौमन छम्ह त्वाक्क वयाः वइत तुतिया न्यानाबिल का, स्वाति भिक्षुइत। भिक्षुइत न्यानाबिल, न्यानाबीसा ला ई बल्ल वय्काच्वन, मखु ला। अन थाय् नं तुं हे आनन्द भिक्षु नं अन थ्यंगु जुयाच्वन का। आनन्द भिक्षु जुल, आः वं चाहिँ नि छु धकाः धाःसा, ओहो, थ्व स्वाति भिक्षुइत ला सर्पं न्यात, आः छु यायेगु का, थ्व बिख मदय्के ला माःगु खः, आः जिं नं मस्यू थ्व, आः भगवान शास्तायाके न्यं वनेमाल धकाः भगवान शास्ता अन स्वाति भिक्षु छम्ह लँय् च्वनाः, गौमनं न्याकाः सापय् व ई बल्ल वय्काच्वन। आः व चाहिँ नि बिख धारण यात ला व सी हे सी, गय् यानाः वइत बिख मदय्का छ्वयेबलय् धकाः धाःबलय् वइत छु कन धकाः धाःसा, यदि व स्वाति भिक्षुं, हला, मैत्री चित्त तयाः, हला, थ्व मायुरी धकाः धइम्हय्सिगु धारण ब्वन, हला, थ्व श्लोक ब्वन अथवा मन्त्र ब्वन, उइत चाहिँ नि पुजा यात, अथे धयाः मनोभावं पुजा यात, उइत लुमंकल धाल धाःसा वया चाहिँ नि बिख मदयावनी धकाः भगवान बुद्धं धाःबलय् आनन्द भिक्षुं धाल, अय्सा छलपोलं आज्ञा दय्का बिज्याहुँ, छु मन्त्र धायेगु, छु धारण ब्वनेगु धाःबलय् थ्व धारण ब्वनेगु धकाः वसपोलं कना बिज्याःगु दु का। व गुके दु? पञ्चरक्षाय् दु का। आः व गुलिं गुलिं नेवाः भाषां नं पिहां वये धुंकल व, छलपोलपिं ल्हातय् लाःसां नं ज्यू का। उके दु का व। स्वाति भिक्षु छम्हय्सित थथे न्याःबलय् अले व काचाकाचां हानं आनन्द भिक्षु व स्वाति भिक्षु दुथाय् वनाः थ्व फुक्कं खँ कनी का वइत। छं थथे या, थथे या, जि भगवान शास्तायाथाय् वनाः थथे याना वये, थुकथं याना वये धकाः धाइबलय् व फुक्कं फाक्कं न्यनाः वं चाहिँ नि छु धाःसा दक्वं व धाइ का व। हला धाइ, धाइबलय् छु धाःसा धात्थें व बिस्तार बिस्तार व चाहिँ नि छु धाःसा बिख नं मदयावन का। हला। आः बिख मदयावंबलय् अले वं चाहिँ नि भगवान बुद्धं व गु धाःगु खः धारणी धकाः धाइ, पञ्चरक्षाया छगू मायुरी धारणी धाइ, व मायुरी धारणी झीत नं कन का, झीसं नं सल का। उकिं जुयाः थ्व याःगु पुण्य छु जुल ले धाःसा बिख तकं नं मदयावनीगु धकाः धइगु पति थन चाहिँ नि पञ्चरक्षाय् च्वयातःगु दु का। नाप नाप छुं नं च्वयातःगु दु धकाः धाःसा छगू पति छु धाःसा म्हय् खइके, अन च्वयातःगु अनुसारं का, छम्ह म्हय् खइ मचा छम्हय्सिया चाहिँ नि छु धाःसा नसा निसा माः वंबलय् छम्ह मचाम्ह शिकारी छम्हय्सिनं पाँय् तयातःगु जुयाच्वन। न्हापा मचा छु धाःसा न्हापांनिसें दु का व। झंगःपंक्षी लायेत पाँय् तयातइ। अले पाँय् लाइ नि, हला, इमिगु तुति खाइ खाइ जुइ। अले व स्यानाः नयेगु न्हापांनिसें चलन दु का व। व चाहिँ नि शिकारीतय्। अथे नं तुं चाहिँ नि छु धाःसा व म्हय् खः मचायात व चाहिँ नि तुति थकि लात बा। वइ चाहिँ नि न्हापाया पूर्व संस्कार छु दु धकाः धाल धाःसा भगवान बुद्धया व गु धयाच्वंगु वचन महामायुरी दु। हला, महामायुरीले वं छु धकाः धाल धाःसा महामायुरी, महामायुरी धकाः व नां कयागु जुयाच्वन का व। व म्हय् खं चाहिँ नि, वया शब्दं छाय् धाःसा अन महामायुरी पति ला धर्मदेशना यानातःगु दु। आः उपिं नं सायद वया न्हाय्पनं नं थ्यन जुइ, व नं मायुरी, महामायुरी धकाः धायेगु पति सयावल। अले व महामायुरी मां त्राहि धकाः थ्व धाःबलय् चाहिँ नि छु धाःसा गथे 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 व तुति दुहां वं थ्यंकं नं व ल्याहां वयाः चाहिँ नि ब्वयावन धायेगु छु धाःसा विभिन्न प्रकारया विघ्न बाधा वःसा, विभिन्न प्रकारया भन्छ ला आपत विपत वःसा, थ्व चाहिँ नि छु धाःसा महामायुरी अथवा मायुरी, पञ्चरक्षा मध्ये छगू पति मायुरी देवीया पति लुमंकल धायेवं नं रक्षा तरे जुयावनी धाःबलय् वसपोलया नं थन धयातःगु छु, मायुरीया पति गु मतलब छु धाःसा पञ्चरक्षा च्वंगु धारणी खः, व उकिया प्रभावं छन्त चाहिँ नि छु धाःसा मंगल जुइमा धाःगु कथं। हला, न्हाचःया छु धाःसा वसपोल करुणामय थें ज्याःपिं अथवा तारा थें ज्याःपिं करुणामयया पति गु रक्षा यायेत अथवा बुद्ध धर्म रक्षा यायेत च्वनाच्वंपिं भृगुटिपिं, गुम्हकी ज्ञान सम्भारया पालक यातःपिं, मारीचि धइपिं मारयात फुक्क हटय् यानाः फुक्क भययात मदय्का छ्वइपिं, गु मासु वर्ण जुयाः स्वपाः ख्वाः जुयाच्वंपिं, अले मायुरी देवीया पति प्रतापं अथें नं तुं मामकी च क्षपित रिपुगणा धाःबलय् मामकी च क्षपित धकाः धइगु पति मदय्का छ्वयेगु, हला, रिपुगणा धाःबलय् रिपु धकाः धइगु शत्रु जुल अथवा चाहिँ विघ्न जुल, अय् फुक्क याइम्ह मामकी जुल, अथें नं तुं पाण्डरा जुल, अन लोचनाद्या धाःपिं प्यम्ह तारापिनिगु नां कयातल का ला। गन धाल धाःसा हुँ तारा, मामकी, अन पाण्डरा, लोचनाद्या। थुपिं पाण्डुरापिं तारापिं खः, लोचना तारापिं खः, मामकी तारापिं खः, अनपिन्सं नं सर्वसत्त्व प्राणीपिन्त उद्धार याये धकाः हे इपिं मदय्‌संलासं जन्म हे जुया बिज्याःगु खः। वसपोलपिनिगु गुगु नं मंगल दुगु खः। हला, वसपोलपिनिगु मंगलं छिपिन्त नं मल मदय्‌काः अथवा छिमिके तृष्णा मदय्‌काः छिमित नं मंगल जुइमा धकाः धाःगु पति श्लोक थ्व का। उलि धायेत थ्व। आः छाय् धकाः धाःसा करुणा भावं तयेत थुपिं पाण्डरा देवी, लोचना, मामकी, पाण्डरा, आर्यतारा धकाः धाःसा धया, थज्याःपिं मतलब देवीपिन्सं विमल उपत्ति, मल मदये धुंकूगु, सुमन उपत्ति, धात्थें भिंगु चित्त जुइ धुंकूगु उपत्ति, निर्मल सुचित्त जुयाच्वनीगु उपत्ति, गु सन्तोष उपत्ति चित्त खः। अनपिन्सं व सन्तोष चित्त, करुणा चित्त, धात्थें बांलाःगु चित्तया प्रभावं छिमि मंगल जुइमा धकाः झीत थन च्वनाच्वनासा तुष्टा सर्वार्थसिद्धि विमल सुमन मंगलं बोधिसत्त्व धकाः थ्व चाहिँ नि प्यंगू श्लोकं थ्व धयातःगु का। आः लुमंके माल का। अच्छा, छपिन्सं नं प्रज्ञा चूडावतारा धाःसा ते, ओहो, तारा देवी, प्रज्ञा देवी, भृकुटी देवीपिं, अथवा चाहिँ नि मारीचि देवीपिं, गुपिं कि मदय्‌संलासा ततःसकं सकल सत्त्व प्राणीपिन्त उद्धार यायेत च्वनाच्वंपिं मायूरी धकाः धइगु पञ्चरक्षा देवी, अन वया मामकी, पाण्डरा, आर्यतारा, लोचना थें ज्याःपिं गुलि नं चाहिँ नि भिंगु ज्या यायेत बिज्यानाच्वंपिं खः। वसपोलपिनिगु मंगल धइगु तसकं च्वय् लाःगु मंगल खः। व हे मंगलं छिमिगु नं मंगल जुइमा धाःगु धकाः झीसं थ्व छकः ब्वनेबलय् लुमंकेगु का। अले झीत भचा थ्व ब्वनेगु भाव थुइका ला। आः चाहिँ नि छत्वाः कने का। अन वयाः झीत कन्हय् चाहिँ नि छगू बांलाक कनेमाःगु छगू कन्हय् ला, छलपोलपिनि आः कन्हय् जुइ मखुत ला। बुद्ध जयन्ती का। आः म्वाःल का, कन्हय् छन्हु चाःहिला अले त्यानु स्वनी का। अले मेबलय् मेगु छगू कना, आः छगू कना, मेगु, अले कन्हय् कंस चाहिँ नि फुक्कं सिधय्‌का छ्वये का। आः धयागु छु धाःसा दकलय् क्वय्‌या पति ताःहाकः का। पुजकहितकरा खड्गपाशा कुशोऽङ्गा वाराही वज्रहस्ता असिपरशुधरा धर्मधात्वीश्वरी च केयूरी ज्ञानकेतु खण्डविहितकरा खड्गपाशा बलिञ्च तुष्टा सर्वार्थसिद्धि विमल सुमन सुमंगलं बोधिसत्त्व। आः थ्व नं अथे हे का। थ्व नं चाहिँ नि छु धाःसा गान्धारी धकाः धइपिं, इपिं नं चाहिँ नि च्वय् च्वय् लाःपिं हे छगू प्रकारं देवतापिं का। इमिगु धारण नं झीसं च्वय् लाःगु धारण का। जस्तै कि छु धाःसा आः झी मध्यय् नं का, आः देख कयातःपिं गुलि दु? थन देख कयातःपिं ला दइ नि। मखु, मखु, आजुपिं बाहेक धइगु, आजुपिं ला धइगु जिं सि हे स्यू नि, देख मदय्‌कं आजु जुइ मखु। हला? आः जिं छाय् धयातःगु स्यू ला? प्यम्ह दु का, प्यम्ह। प्यम्ह जक दु या थन। मखु, व धयातःगु छु धाःसा, आः झीसं सीके माःगु का। छाय् सीके माःगु ले धाःसा थन मन्त्रया खँ। मखु, आः व न्ह्याम्ह दःसां दत का, जिं व मेगु धायेत्यनागु मखु कि, आः न्ह्यःने च्वंपिं मरु का न्ह्याःसां। आः व मरु धकाः धयागु ला, आः छलपोलपिनि मनूत ला आजु जुइ मखु, जिं सि हे स्यू नि। गुम्हय्‌सिके देछाये दइ मखु, व आजु मज्यू नि। हला, व आजु जुल ला देछाये दइ धकाः जिं स्यू का। छलपोलपिन्के न्यनागु छाय् ले धकाः धाःसा, थन छु वल? हला, मन्त्र वःगु दु का, धारणी वःगु दु का। हला, विशेष यानाः ल्याय्म्ह ल्यासेपिन्त न्यंकूगु थ्व। अथे धायेत्यनागु छु धकाः धाःसा, झीपिं ग्रह दशा, अमनुष्य दशा, हला, थ्व यक्व दु का। धयागु छु धाःसा पुना हये यःपिं झीत, मखु ला, अमनुष्यसं पुना हः नि, प्रेततय्‌सं पुना हः। अले छु याइ धकाः धाःसा गुरुजुपिन्सं जःपा, लः जःपा यानाः फु याइ खला। खः कि मखु? लाया वं कि मवं? लाया वं। अप्रत्यक्ष सी दु नि। हला, व धयागु छु धकाः धाल धाःसा, थ्व हे मन्त्र ब्वनीगु का इमिसं। देखा काइगु पति मन्त्र ब्वनाः व चाहिँ नि याइगु का। आः छाय् धयाच्वनागु धकाः धाःसा गुलि नं झीके मन्त्र दुपिं खः। तसकं हे प्वाः सिनाच्वन, च्वंच्वंथें च्वने मज्याच्वन, डाक्टरं नं छुं याये फइ मखु, सुनानं छुं याये फइ मखु। वं चाहिँ नि छु धाःसा चित्त एकाग्र यानाः जिं वइगु पति ल्वय्, जिगु पति गु, जिं ब्वनागु पति मन्त्र जुल, धारणी जुल, लायेमा धकाः व चाहिँ नि जपाः छकः याका खतम गो। आः झी थौंकन्हय् धायेगु धाःसा बोक्सी वयाच्वन धाइका का। हला, बोक्सी वयाच्वन धइगु छगू तःधं नि। बोक्सी वइया खार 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 खा यानाच्वनी, छु छु हालाच्वनी। उते छुं हे याये म्वाः। झीगु व गु मूल मन्त्र खः, व मूल मन्त्र चाहिँ नि छु धकाः धाःसा जपाः तयाः वइत त्वंकाः खतम गो। आः प्रत्यक्ष जुयाच्वंगु दु का, खः मखु, आः छलपोलपिं न्यनाबिज्याहुँ। उलि प्रभाव दु का। छाय् धाःसा ला, उखुन्हु धइ नि, व मन्त्रया प्रभाव धइगु थ्व दु धकाः धइगु पति, जुल धकाः धइगु पति, सीके माःगु का। गुलिं गुलिं अलियाम जत, आः थ्व यानाः नं जुइ ला धाइ धकाः जिं धयागु दु। हला, छाय् धकाः धाःसा थुके प्रभाव यक्व दु का। आः जस्तै कि छु ला, आः थ्व अनुसन्धानया विषय चाहिँ नि का। छाय् धकाः धाःसा ह्रीं, ह्रीं, हुं, हां धायेबलय् म्ह हुजिङ जिरिङ वः कि मवः? हला, थ्व शब्द नं थ्व थ्व जक वइक हयावली। अय् पति फुक्क तन्त्र ब्वनेमानि का व। आः व चाहिँ नि आसिला झीसं आः तापानि का हला। व धइगु छु धाःसा झीगु नाप सम्बन्ध स्वानाच्वनीगु दु का व। व चाहिँ नि शब्द नाप झीगु अय् पति फुक्क नाप। अले व झीगु दुने, जिं उखुन्हु धाये थें नं चित्त शुद्ध मजुल धाःसा चाहिँ नि छुं नं मजू, चित्त शुद्ध जुल धाःसा जिया वइगु। हला, धइगु छु धकाः धाःसा चित्तं चाहिँ नि छु धाःसा मखु धाल धाःसा मखुया वनी, चित्तं खः धाल धाःसा खया वइगु का। उके फुक्क चित्तया खेल जुयाः थन छु धयातःगु धाःसा धायेत्यनागु छु वज्रवाराही हयग्रीव तन्त्र, चन्द्रमारोशन तन्त्र धइगु तन्त्रया खँ वइगु, व तसकं थाकु का तन्त्रया खँ। आः थ्व गान्धारी धकाःम्ह देवता गन तयातःगु दु ले धाःसा हयग्रीव तन्त्रय् तयातःगु दु धकाः च्वयातल का। खला, थज्याःम्ह मन्त्र छु धाःसा आः थन छु नं तयातःगु दु व तन्त्रय् धकाः धाःसा गान्धारी देवीया मन्त्र ब्वनाः, धारणी ब्वनाः, 7 धाः जक लः जपा धाःगु पति छु धाःसा 7 धाः ब्वनाः उइत लः त्वंकल, अभिषेक आचमन यात धकाः धाःसा नं प्रत्यक्ष गन खडे खने दत धकाः धाःसा, यदि राजकुलय् वनेमाल धाःसा, सभा सम्मेलनय् वनेमाल धकाः धाल धाःसा, हला, झीपिं खनाः तसकं हे तं पिहां वयाच्वंपिं जूसां नं शान्त जूनि हं धाःगु थन। गान्धारी जांगुली धकाः धाः, थुपिं हे का, जांगुली धाःपिं, मतलब वज्र जांगुली धाःपिं, थुपिं चाहिँ नि तारा देवीया नं मेगु रूप भचा ग्यानापु रूपपिं, अय्‌पिं व तारा देवीया रूप का व। जस्तै कि झीसं मिसा द्यःपिं स्वये ग्यानापु ग्यानापुपिन्सं द्यः दइ नि। इपिं फुक्कं शान्त क्रोध धकाः धइगु पति दइ। शान्त क्रोध धकाः धइगु गुलिं गुलिं ग्यानापुसंपिं देवता दइ, गुलिं गुलिं शान्तपिं देवता दइ। उ फुक्कं छुं नं मखु, झीगु चित्त का। हिना त न्हाय्‌कनय् स्व, झीपिं नं ग्यानापुसं नि, मचां ला। हला, शान्तं स्वल धाःसा शान्त का। हला, अय् धइगु छु धकाः धाःसा फुक्कं चित्तं जक जुयाच्वंगु खः, थुपिं ग्यानापुपिं द्यःत धकाः धइगु पति फुक्क चित्त का। उकिं चाहिँ अनपिं चाहिँ नि छु धाःसा वज्र गान्धारी धइम्ह नं तारा देवी हे खः, हला, गान्धारी देवी जुल। थुमिगु पति प्रभावं नं झीत मन्त्र छु धाःसा न्ह्याबलें भिं जक हे जुयाच्वनी, अनपिनि धारणी मन्त्र ब्वने धायेवं धाःगु पति जुल का। उकिं जांगुली तारा जुल, गान्धारी तारा जुल, थुमिगु पति चाहिँ नि छु धाःसा प्रभाव नं तसकं तःच्वः। हला, उकिं जुयाः थुपिं जांगुली तारापिन्त नं लुमंकेमाः। आः जांगुली तारा धइम्ह गय्‌म्ह धकाः धयातःगु खँ थन। भुजगहितकरा, भुजग धकाः धइगु पति, व चाहिँ नि छु धाःसा सर्प ज्वनाच्वंम्ह धइगु पति वनी का। खड्ग पाश कुश धाः, खड्ग पाश अंकुश, सर्प ज्वनाच्वंम्ह धाःगु थन। आः व गुलि गुलि ग्यानापुसंम्ह जुइ व। धाःबलय् भययात नं ख्याना छ्वइम्ह भयंकर धाये थें नं तुं का। भययात ख्याइपिं ला सु जुइ? भयंकर नि। हला, विघ्नयात ख्याइपिं सु? विघ्नान्तक धाये थें नं तुं। थन चाहिँ नि छु धाःसा खड्ग, पाश, अंकुश, थ्व सर्प आदि इत्यादि, थ्व प्यंगू ज्वनाः उग्र रूप धाःगु का। उग्र रूप धकाः धइगु छु धाःसा आः गन थाय् लाक सी दइ ले धकाः धाःसा झीसं बरजोगिने वनापिं, सक बरजोगिने वनापिं ला यक्व दु नि। हला, उइत चाहिँ नि उग्र तारा धाइ का। उग्र तारा। हला, छगू किसिमं। झीसं छु धाइ धकाः धाः, बरजोगिनी धकाः धाइ। उयो मेगु नां उग्र तारा धाःगु, ग्यानापुम्ह तारा धाःगु का। वया म्हय् चाहिँ नि छु धाःसा सर्प सर्प जक हे तयातःगु का। उकिं वइत चाहिँ नि छु धाःसा म्ये हालीबलय् उरंगाभरण, उरंग धइम्ह पति सर्प जुल, आभरण धकाः धइगु तिसा तियातःम्ह धाःबलय् वइके बिख बाय्‌क अय् अय् छुं हे मन्त धाःबलय् क्रोध मन्त धाःगु मखु ला। व चाहिँ नि छु धाःसा, आः ताःया बसय् काये धुसें नि ला आनन्दमय जुल धाःगु का। उकिं चाहिँ स्वयेबलय् चाहिँ नि उग्र तारा व, हला, तर वास्तविक व नरम तारा हे का व। अले हानं चाहिँ नि गुइहें स्वयेबलय् चाहिँ नि मेमे खनी का व। व वज्रयोगिनी धकाः खनी का। उकिं रूप विभिन्न पाः, अनपिनिगु पति छु धाःसा प्रभाव तसकं हे यक्व दु का। आः यक्व गथे दु धाःसा, आः थुकिया नकतिनि आः साङ्गुयु, जो सक्व वज्रयोगिनीया खँ कने धुन, सक्व धकाः धइगु पति तसकं हे भिंगु थाय् धाःगु का। गुँ विहार दु। अन चाहिँ नि थाय् धइगु नं ततसकं दु का। अज्याः अज्याःपिं च्वनाच्वनीबलय् चाहिँ नि अन चाहिँ ध्यान याः वनीबलय् तःचः जुइगु का। गथे धकाः धाःसा, आः झीसं स्वार्थया खँ ल्हाये ला, स्वार्थया नं भचा खँ ल्हाये, हला, स्वार्थया खँ ल्हायेबलय् छु जू वनी धकाः धाःसा, झी चाहिँ नि थ्व, जो खास्ति न्ह्याथाय्‌सां छकू त जग्गा कयाच्वँ, व जिया वइगु। हला। अथे स्वार्थी खँ ल्हाःगु थ्व। धयागु छु धकाः धयागु। अन भिंगु थाय् धाःगु का, धात्थें धर्म चित्त वइगु थाय् धाःगु का। उकिं ज्या सेंतय्‌सं खँ ल्हाः, थथे भिं भिं थाय् नं च्वंगु खँ ल्हाः, पसः पिसः तःगु, धुरलाथाय् मतः खँ ल्हाः। अन चाहिँ नि छु भिंगु पुसा थाय् धाःगु का, थाय् नं भिं भिंगु दु का। उकिं ज्या थ्व गुँ विहार धकाः धयागु, व गुँ सक्व नं भिंगु थाय् का। अन जुया, अन ध्यानय् च्वंगु ला याकनं वइगु का। अन थुलि नं धयातःगु, आः तकं हे दुने च्वनाच्वनापिं दनि धकाः धाःगु का। अले व चाहिँ नि छु धाःसा, धात्थें खइ ला धकाः उखुन्हु चाहिँ नि, उलय् चाहिँ नि व गुफाय् चाहिँ मनू दु धकाः धाःबलय्, व गुफा छकः स्वये, स्वये धकाः मनूत अन च्वंपिं संबलय्, अले गुलि गुलि विरोध यात हं। थ्व छाय् इमित विघ्न याये हो? यदि च्वनाच्वंसां मच्वंसां च्वनाच्वंसां छु जुल ले? हानं मरुसा झी झ्यालपितय् याये ला धयाथें अय् अय् धयाः हानं मथ्यू का। उलि तक चाहिँ नि अन सिद्धि दइगु थाय् धाःगु का। उकिं गुफा यक्व दु खला। उकिं अन च्वनीगु पति, उकिं व धइगु स्वयम्भुइ च्वनीगु जुल, बौद्धय् च्वनीगु जुल, लुम्बिनी च्वनीगु जुल, थुपिं चाहिँ नि छु ला भिंगु थाय् का। अथें नं तुं हानं झीगु भिंगु थाय् धइगु बाः वइ नाप नापं च्वनीगु अन नं सीके माः का। अय्‌जुया थुपिं पति छु धाःसा अथे ज्वनाच्वंपिं, आः बाराही नं हं, गय्‌म्ह वज्रघण्टा, हला, असिपरशुधरा धाःपति थन वल नि। बाराही गय्‌म्ह धकाः धाल धाःसा वसपोलया बाराही तन्त्रय् दु का। वं छु धकाः धाल धकाः धाःसा, वं नं छु ज्वनाच्वन धकाः धाःसा, वज्र, घण्ट, परशु, पाश ज्वनाच्वंम्ह पति का। हला, व बाराही धकाः धाइम्ह। व नं चाहिँ नि छु धाःसा ग्यानापु स्वम्ह पति का। अले व मेयु रूप छु ले धकाः धाःसा, व धाइम्ह धर्मधातुश्वरी धाःबलय् धर्मधातुश्वरी धकाः धाइम्ह नं तारा का। व तारा गय् धकाः धाल धाःसा वज्रधातुश्वरी, धर्मधातुश्वरी तारा धकाः धइगु दु का। व शान्त रूपं पति धर्मधातुश्वरी तारा जुल, उग्र रूप जुल धाःसा छु ला वज्रवाराही जुल, व तन्त्रय् वइगु जुल। थुमिसं नं सर्वसत्त्व प्राणीपिन्त उद्धार यायेत यानाच्वंपिं ला थुमित झीसं मां धइगु जुयाच्वन का। जस्तै कि तारेमां धाःगु या तारामां धाःगु। तारामां शरण धाःगु या धाये मफया तारेमां, तारेमां धकाः धइगु खः हला। व धइगु पति तारामां शरण धाःगु। उकिं ज्या थसपोलपिं मांपिन्त शरण वनाच्वने माल। अय्‌पिन्सं शरण काये फुपिं धाः। अले केयूरी ज्ञानकेतु ध्वजनिहितकरा खड्गपाशा बलिञ्च धाःबलय् केयूरी जुल, ज्ञानकेतु जुल, गज्याःपिं ले धकाः धाल धाःसा ध्वज ज्वनाच्वंपिं, हला, ध्वजाग्र केतु मन्त्र ब्वना धाःगु पति का। थुपिं ध्वजाग्र केतु धकाः धइगु पति नं गय् ले धकाः धाःसा गु ध्वजा ज्वनावन धकाः धाल धाःसा, हला, व चाहिँ नि छु धाःसा व ध्वँय् जक खन धकाः धाल धाःसा संग्रामय् त्याइगु हं। आः संग्राम त्याइबलय् खँ छु धकाः धाःसा थ्व चिज निथासय् दु, हानं छकः बिचाः यायेमाः। छगू चाहिँ नि धज्जक सूत्र धइगु दु का। व चाहिँ नि आः पालि ब्वनीबलय्, आः शैलेन्द्र ला ब्वना जुइमाः खला, हाजिर जवाफ याःबलय् धज्जक सूत्र धकाः खला परिचय। धज्जक सूत्र धकाः धाःगु छु धकाः धाल धाःसा न्ह्याबलें नं चाहिँ नि छु धाःसा द्यः व दैत्यतय् ल्वाइबलय् द्यःत बुजुक बुइ वं। हला, बुजुक बुइ, आः छु याये छु याये, दैत्यत त्याके मफु। त्याके मफुबलय् चाहिँ नि अन साप हे छगू मिटिङ जुल। मिटिङ जूबलय् छु जुल धकाः धाल धाःसा, इन्द्रं छु धाःसा, अथे मखु, आः चाहिँ नि छु धाःसा जिगु ध्वाँय् छगू च्वय् ब्वय्‌का यंकी। व खन धकाः धाल धाःसा सकल फुक्कसिनं नं मतलब छु धाःसा व देवतातय्सं व लुमंकी, अले थ्व दैती खनाः ग्याइ मखु, अले छिपिं त्याइ धाःबलय् ध्वाँय् ब्याका यंकल धयागु छगू दु का, धज्जक सूत्रय्। हला, व ध्वाँय् खनाः अले व चाहिँ नि छु ला इमित त्याका वल धयागु दु का। तर व ध्वाँय् स्वयाः नं धकाः हानं परित्राणय् धयातइ का। बुद्धया शरण, बुद्ध लुमंकेगु, धर्म लुमंकेगु, संघ लुमंकेगु धयागु दु का। व धयागु छु धाःसा आस्का ब्वने का नि। इतिपि सो भगवा अरहं सम्मासम्बुद्धो विद्याचरणसम्पन्नो सुगतो लोकविदू पुरिसधम्मसारथि सत्था देवमनुस्सानां बुद्धो भगवाति धयागु पति बुद्ध गुण का। हला, आः थपाय्‌थपाय् आः थुके सनातन मखुत का, आः भावार्थ कनातन मखु। अनं वयाः छु धाःसा स्वाक्खातो भगवतो धम्मो सन्दिट्ठिको अकालिको एहिपस्सिको धकाः धर्मया वइ का। अनं वयाः सुपटिपन्नो भगवतो सावकसंघो, उजुपटिपन्नो भगवतो सावकसंघो, सामीचिपटिपन्नो भगवतो सावकसंघो धकाः व संघया पति गुण काइगु का। थ्व गुण काःपिं मनूतय्सं न्ह्याथाय् नं भय दइ मखु। छाय् ले धाःगु धाःसा अन चाहिँ नि छु धाःसा भिक्षुपिनि एकान्त एकान्तय् च्वनेमाः का, ध्यान च्वनेमाः, हला। ध्यान च्वनेबलय् छु धकाः धाःसा उखें काइथें, उखें काइथें, मखु ला, अथवा अमनुष्यतय्सं दुःख बिउ जुयाच्वन का। ध्यान एकाग्र जुइ हे मवः, गुलिं न्हाय्पनय् भ्वाँय् भ्वाँय् पूवः थें, गुलिं थासक दयावं थें, गुलिं मतलब छु धकाः धाल धाःसा इमित भना छ्वः थें अथे जुइ, ध्यान छप्ते वः मखुलिं भगवान बुद्धके न्यंवंगु, जिमिके साप हे ध्यान मवल भगवान शास्ता। जिमित अमनुष्यतय्सं दुःख जक बिल बा। आः थ्व जिमि ला एकचित्तं च्वनाः ध्यान यानाच्वनागु खः धाल। ए, थथे दु वल धकाः धाःसा थथे ब्वँ धकाः धज्जक सूत्र बियातःगु का। व चाहिँ नि परित्राण पाठय् दु का। थ्व हे नकतिनि ब्वनागु श्लोक छकः ब्वनाः छिपिं ध्यान च्वन धकाः धाःसा इमिसं थी हे फइ मखु धकाः भगवान बुद्धं धयातःगु दु का व पालि साहित्यय् का। आः थन चाहिँ नि छु धाःसा महायान साहित्य, हँ? लुमं ला? विहारय् वनीबलय् लुमनी का, विहारय् वनीपिं सु दःसा थ्व फुक्क लुमनी का। विहारय् वनीपिन्सं धज्जक सूत्र धाःगु थ्व हे, मयूर सूत्र धाःगु थ्व हे, अंगुलिमाल सूत्र धकाः धायेबलय् तसकं वेदना चाहिँ पथय् दयाच्वन, मत बी मफु। अय्‌पिन्त छु ला अंगुलिमाल सूत्र न्यंके माल धयागु दु का, उके नं यक्व दु। हला, अनं वयाः छु धाःसा मयूर सूत्र, थ्व यक्व दु का। मयूर सूत्र जुल धकाः धाःसा मि हे थी मखु धकाः अय् पति नं यक्व च्वयातःगु दु। आः थन महायान साहित्यय् छु च्वयातल धाःसा थ्व हे चाहिँ नि छु ध्वजाग्र केयूरी मन्त्र धारणे धकाः तयातःगु दु। थ्व ध्वजाग्र केयूर मन्त्र ब्वना ब्यूम्ह चाहिँ नि छु धाःसा वेमचित्त धकाः धइम्ह छम्ह दु, व दैत्य राजायात छु धकाः धाःसा इन्द्रं बिस्के छ्वःगु थ्व। थ्व हे चाहिँ नि छु धाःसा थ्व मन्त्र ब्वंसाय्‌त इपिं मतलब पराजय जुल। आः इमिसं छु जुइ गय्‌म्ह आकारम्ह धाःसा उकिं खड्ग पास ज्वनाच्वंम्ह धायेगु पति जुल का। अय् खड्ग पास ज्वनाच्वंपिं गुलि नं शत्रुतय्‌त हटे याना छ्वयाः विघ्न बाधा यानाः फुक्कसित मंगलय् मंगलय् यानाच्वनीपिं गुपिं खः। आः थन छु, गान्धारी धइपिं, जांगुली धइपिं, बाराही धकाः वज्र बाराही धइपिं जुल, अथवा केयूरी, ज्ञानकेतु जुल। थुपिं फुक्कसिगु पति धर्मधातु, धातुश्वरी जुल। थुमिगु प्रभावं, थुमिगु मंगलया प्रभावं छं नं मंगल जुइमा धकाः थ्व चाहिँ नि तुष्टा सर्वार्थ सिद्धि विमल सुमल सुमंगलं बोधिसत्व धकाः थ्व तयातःगु। आः थौंयात थ्व हे सिधय्‌के हला। आः छुं छुं खँ मथूसा न्यनेगु का। आः थन धाःसा 5 मिनेट तक न्यने। मखुसा ज्या कंस जक वय्‌क। कन्हय् छन्हु भचा लिया लाइ मखुत थें च्वनावल खः। पञ्चायतय् नं धइ बिगातय् नं दु। आः निथाय् पिथाय् वनेमानि जिं। थ्व गुपाः थन गुपाः ला, गुपाः मण्डल तयातःगु व मखु, व नवग्रहया तयातःगु खः। उकिया चाहिँ नि गुपाः जक धायेवं आः यक्व दु का, गुपाः मण्डल। व मेगु हे पति चक्कलाः पति जुल। आः चाहिँ नि छु धाःसा गुपाः मण्डल धकाः धयो। आः व चाहिँ नि छकः हानं छु सीके माः धकाः धाःसा न्हापायापिनि छगू छु चाहना दु धकाः धाःसा गुपाः मण्डल गन गन दु, व चाहिँ नि छु धाःसा अशोक महाराजया पालय् दय्‌कू धकाः धयो दु का। व धयो छु धाःसा, छम्ह छम्हय्‌सिनं छगू छगू चिं धयाच्वनी नि। गुपाः मण्डल दइ धकाः धयो। अले व तयेगु नं प्रथा यक्व हे वन का। वंबलय् छु धाःसा चिवा दय्‌कल ला गुपाः मण्डल नं दय्‌केगु का। व ला चाहिँ नि छु धाःसा अशोक वया दय्‌कः वल मखु हला। अय्‌सां नं छु धाःसा आः वयात झीसं ग्रह मण्डल धकाः कय्‌किया, ग्रह शान्ति धकाः नं कय्‌किया, आः झीसं छु यानाच्वन धाःसा व हे चाहिँ नि थासय् गुकी चाहिँ नि ग्रह दशा दिशा आदि इदि छुं नं मदयेमा, व हे मखु ला सुखावती भुवनय् लायेमा धकाः झीसं छु पिन्ड वायेगु यानातल नि। हला। अथे यानातःगु का। उकिं जुयाः थन उलि जक नं मखु, क्षेत्रपाल, लोकपाल, धर्मपाल, दिग्पाल धइगु देवता नं दइ का। हला। आः व चाहिँ नि छु धाःसा, जब चाहिँ नि तन्त्र मन्त्रया विषय ब्वाँय् वनी, अले चाहिँ नि खनेदइगु जुयाच्वन का। हला। चूडा धइम्ह नं तारा हे का। हला। व चूडा व तारा धकाः धइगु हे, व चूडा व तारा धकाः धायेबलय् सन्धि यायेबलय् तारा धकाः का। भृकुटी तारा, यक्व हे दुरुया तारा धइपिं। हला, ताराया मेगु रूप चाहिँ नि क्रोध रूप जुल ला मेगु हे जुइ, शान्त रूप जुइबलय् मेगु हे जुइ का इमि। आः छाय्धाःसा क्रोध कृत जुल ला इपिं चाहिँ नि छु धाःसा गुह्यया पति विषय जूगु नि। हला, आः जस्तै कि छु धाःसा, भगवान बुद्धपिं हे का, हला, बुद्ध तथागत धायेमाल का। तथागतपिनिगु पति रूप खँ ला, त तसकं ग्यानापुसे नं रूप दु इमिगु। उ छु धाःसा चित्त, झीगु चित्त जक वयाच्वंगु का। झीगु चित्तय् क्रोध पिहां वल ला, व क्रोधं खंपिं दक्व हे क्रोध जक जूगु नि का। व यायेत छु धकाः धाःसा, आः तन्त्रय् ला यक्व खँ दु, तन्त्र खँ कनाः ला ल्याः असिं हे मरु। झीसं न्ह्यागु ज्या यायेत नं छु यायेमाल धकाः मुक्क ज्या याये धइगु नं उके वं का। मुक्क ज्या यायेबलय् झीगु ख्वाः गथे जुइ का, तसकं झ्यातुसं छकः ल्ह्वनेमाल धाःसा न्हिलाः ल्ह्वने फइ ला? गुबलें ल्ह्वने फइ मखु न्हिलाः। उइत लागि वाक्व छी मानि का, अले जक ल्ह्वने फइ का व। अले वाक्व छीबलय् झीगु ख्वाः गथे गथे च्वनी नि का ला। हला। व धाःगु का। मुइक्क च्वँ धाःगु का। व दुने एकदम हे क्वातुसंक च्वँ धायेथें तुं नं अय् नं शब्दार्थ दु का। अय् जुयाः चाहिँ नि छु धाःसा थुके, थ्व खला थ्व ला थ्व मंगलास्तु धकाः धइगु पति हे झी गुह्य देवतापिनिगु हे विषय वस्तु अथवा गुलिं गुलिं चाहिँ नि बाह्य वस्तु देवतापिनि अथवा बुद्ध बोधिसत्त्वपिनिगु, बुद्ध बोधिसत्त्वपिनिगु आनुभावं छ ठीक जुइमा धाःगु का। थ्व धाःगु हे मतलब हे बुद्धपिनिगु चाहिँ नि छु ला आनुभाव धकाः धइगु इमिगु पति सत्य वचन दइ नि। हला, उखुन्हु छकः धइ नि जिं। यदि जिगु मतलब सत्य वचन खःसा, जिं मिखा, गु मतलब छु धाःसा मिखा मदयाच्वंगु खः, व मिखा दयेमा धाल दयावइगु हं। तर सत्य वचन दयेमाः नि, अले उके छु लगा ज्या मज्यू धकाः धाल धाःसा, आहा, जिं धयावइ मिखा दइन, आहा, जिं थथे याये फु, व एकदम हे मज्यू, अय् थप्ति हे मज्यू। हला, उकिं जा सत्य वचन ल्हायेबलय् नं उइके छु जुइ मज्यू धकाः धाःसा उइके अभिमान दये मज्यू का, जिं याना धइगु। हला, अभिमान नं यक्व दयाच्वनी, न्ह्याक्व दयासां जुइ मखु। गथे जुल धकाः धाःसा अभिमान हे, अभिमान छकू जक खँ कने का हला, हानं वल्ला वल्ला खँ कने मास्ति वइ धाःसा। भगवान बुद्ध भचा भचा बुरा जुयावल। हला, 60 वर्ष नं वन, 65 वर्ष, बुरा जुयावल ला, उइत नाप छम्ह ला, उइत सुसाःकुसाः याइम्ह ला माल नि। माःबलय् छम्ह भिक्षु तयाबिल। हला, आः ततं, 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 आः भगवान बुद्ध गन गन वनी, अन अन हे बखं नं न्यनी, फुक्कं न्यनीबलय् व गुलि गुलि कन, व नं कने सः जुयाच्वन का। अभिमान छु वल ला? भगवान बुद्ध जिगु छु पाः ले? का वल का, अभिमान वल का। छाय्धाःसा वं कंक जिं कने सः हे सः, मखु ला? वं लबज याःथें जिं याये सः हे सः। आः व नं भिक्षु, जि नं भिक्षु। आः उइत जक छाय् मानय् याये, जितः जक छाय् मानय् याये मखु, भिक्षुपिन्त अय् बखान का या। का अले भगवान बुद्धं थ्व ज्या खेल मन्त धकाः लिकाछ्वत का। हला, व धइगु छु धाःसा अभिमान पिहां वल। अय् जुयाः अभिमान धइगु पिहां मवय्‌क ज्या यात ला चाहिँ नि न्ह्यागुलिं सफल जुइ का। आः मखुसा चाहिँ नि छु धाःसा थःत कतलातला जक जुल धाःसा व नं दइ मखु। उकिं चाहिँ अनपिनिगु आनुभाव गय् वल धाःसा बोधिचित्त तयेगु सकसित भिंकेगु चित्त दइ। व भिंकेगु चित्तयागु कल्याण जुइगु पति कामनार्थ खः। उकियागु पति फलं, उकियागु पति, झी जूसा कल्याणयागु पति पुसां धायेमाल, उयागु चाहिँ नि मंगल कामना, छिमि नं मंगल जुइमा धाःगु। छिमि धाःसा जितः मंगल जुइमा धाःगु मखु। छिमि नं मंगल जुइमा धाःगु हे, झी फुक्कसियां मंगल धाःगु नं सम्झे जुइमा। अय् जुल ला झीपिं धाःसा ओहो, सापय् अःपुपिं का, इमिगु मंगलं थः मंगल जुइमा धाः, थः धाःसा मंगल मजू, मेपिन्त मंगल जुइमा धायेबलय् मखु ला नि, मखु ला। व धइगु छु धाःसा व इमि वसपोलपिनिगु आनुभावं झीपिनि मंगल जुइमा धाःगु धकाः लुमंकेगु झी सकसियां नं। धयो, थ्व मंगलास्तवया प्यत्वाः गाथा सिधल का। आः चाहिँ नि, लिपते चाहिँ नि, थन थाय् लाक छगू छु धायेमाः, थ्व च्यात्वाः जक दयेमाःगु का, थ्व गुत्वाः जक दु। हला? थुके चाहिँ नि मखु दु। जिं धयागु छु ला, थ्व मंगलास्तव धकाः धइगु च्यात्वाः जक दयेमाःगु गुत्वाः दु का, व नं सीका दयेमाःगु का ला। आः थ्व लिपते कंसां नं जि व धयागु छु धाःसा, श्रीवत्स पुण्डरीक ध्वजफल कलश चामर मत्स्य युग्म धाःगु पति दक्व लास्टया त्वाः झी नेपालय् जक दुगु का व। झी मेमेगु किताबय् मदु धइगु झीत झीथाय् जक ब्वनेगु दु का। उकिया नं छगू तःधंगु हे महत्व दु का। थ्व ताःहाकः का, थ्व खँ कनेबलय् झीसं न्यना नं तयेमाः थ्व अष्टमंगलया। हला, उकिं चाहिँ आः कंस चाहिँ नि लाःसा फुक्कं कनाबी, मलाःसा हानं थ्व अष्टमंगलया छगू दु नि, श्रीवत्स पुण्डरीक ध्वज बल कलश चामर मत्स्य युग्म धाः, व बांलाक छकः न्यने दःसा ज्यू का। उकिं तसकं बांलाः। व छत्वाः हे छन्हु हे तःसां नं का, तसकं बांलाक न्यनेमाःगु का। छाय् धाःगु ले, छुकिं धाःगु ले धकाः धइगु, व फुक्कं उकी वइ का। जिं छन्त बुके फत धाःसा छिमि भिक्षुपिं फुक्कं हिन्दू धर्मय् दुहां वयेमाः धाःगु का। अले वं नं छु धाल धकाः धाःसा, ठीक हे जू का, जिपिं छं बुकल धाःसा जिपिं फुक्कं हिन्दू धर्मय् वयाः थ्व चीबर फुक्कं त्वःतेगु, मखु ला? चिन्ता व कमण्डलु ज्वनाः हे वये छिमिथाय्, मखु ला? आः छं धाःथें नं तुं, जिमिसं छिमित बुकल धाःसा छिमि ला भिक्षु जुइ माल नि सा धाःबलय् ला, आः छं चासुं वये माल नि सा, म्वाः ला? थः धाःसा व दयावं व धाःसा, अले ज्यू धाल का। अले शास्त्रार्थ याइगु। थ्व भगवान बुद्धं थ्व धयात, थ्व धाःत, थ्व मिले हे मजू, थ्व धाल, छु धकाः मिले मजू, थथे या, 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 या। बुका छ्वइ का इमित। बुका छ्वइबलय् चाहिँ छु धाःसा, इपिं फुक्क भिक्षु याइगु दु का। अले गुलिं गुलिं चाहिँ गुलिं गुलिं छकः निकः नं भिक्षुपिं बू दु। इपिं नं मतलब छु धाःसा ऋषिमुनि जुइमाः। अय् तक ल्वइगु न्हापा का। हानं गुलिं गुलिं छु धाःसा, यदि छिमिसं बुकल धकाः धाःसा, हिन्दूतय्सं छु धाइ धाःसा, यदि जिं छिमित बुके मफुत धकाः धाल धाःसा, खुसि सिथय् च्वनाः वाद विवाद याइगु का। छिमित, छिपिं त्यात धकाः धाःसा जिपिं थ्व खुसि कुतुं वनाः सी वनी हो। गुलि तक दिमाग का। हला? अय् पति दिमाग। तर भगवान बुद्धं अथे सनाच्वनेमाःगु विषय मखु थ्व। उकिं खः धकाः जिं धायेवं मखु कि, थःम्हं नं जस्तै कि लुँ च्वलेबलय्, मखु ला? लुगःमिं ला छु धाःसा म्हासु बियासा ला लुँ ल्हाइ मखु नि। वं च्वला स्वइ, काता याना स्वइ, छुया स्वइ, दक्व दक्व याये धुन धाःसा ए, थ्व लुँ धकाः धायेबलय् झीसं नं छु छलफल यात, किताब ब्वन अथवा गुरुपिनिगु पति अथवा च्वय् च्वंपिं मनूतय् पति खँ न्यन विद्वान, व याये धुन धाः, व छुया स्वये नं सिधल का, काता याना स्वये नं सिधल, च्वला स्वये नं सिधल, लुँ हे धाये धुन नि, आः ला खः बा धकाः टक्क खइ ला धाये मजिल धयागु का। हानं मखु ला? अब लुँ धकाः नं का, हानं व लुगःमि काये धुंकाः थ्वं बियागु खइ ला धाल धाये होला, व व्यवहार नं नइ मखुत का।